राजनांदगांव के छुईखदान ब्लॉक के अंतर्गत ग्राम पंचायत श्यामपुर म लगभग 40 साल पहिली पीएचई विभाग द्वारा नगर पंचायत छुईखदान बर पानी टंकी के निर्माण कराए गे रहिस हे, जेकर जर्जर होए के बाद पीएचई विभाग द्वारा 5 साल पहिली नवा टंकी बनाए गइस, जेकर चालू होए के बाद ये टंकी ले सिर्फ नगर पंचायत ला पानी के सप्लाई करे जावत हे। अउ श्यामपुर म स्थित होए के बाद भी ग्राम पंचायत श्यामपुर बर पानी सप्लाई नइ करे जावत हे। पुराना टंकी जर्जर होए के सेती ओखर मलबा ह रस्ता म गिरत रहिथे, जबकि ए रस्ता म श्यामपुर के प्राथमिक शाला, मंदिर अउ आबादी क्षेत्र हवय, जिहां जर्जर मलबा गिरे ले कोनो बड़का हादसा होए के खतरा बने रहिथे। एखर बर ग्राम श्यामपुर के निवासी मन के द्वारा पीएचई विभाग अउ नगर पंचायत ल बार-बार आवेदन कराए गए हे, फेर विभाग अउ नगर पंचायत ह ध्यान नइ देवत हे, जेखर सेती खतरा बने हुए हे। ग्रामवासी मन के कहना हे कि समस्या हल नइ होही त आघू विरोध अउ आंदोलन करे जाही। पानी टंकी कब से बना है? नया पानी टंकी जो है 5 साल बना है, 5 साल हुआ उसको बने। जो पुरानी पानी टंकी है ना पीछे में, वो तकरीबन 40 साल पुराना है, जो खराब होने की वजह से पीएचई विभाग के द्वारा नगर पंचायत के लिए दूसरी नई पानी टंकी का निर्माण किया गया है यहाँ पर। तो पुरानी टंकी से ग्रामवासियों को क्या परेशानी है? पुरानी टंकी से परेशानी ऐसी है कि वो जीर्ण शीर्ण हो चुकी है पूरी तरीके से। वो रास्ता जो है श्यामपुर, हमारे गांव जो आने जाने का मेन रास्ता है, वहाँ पे मलबा गिरना शुरू हो गया है। मेन रास्ता होने के कारण यहाँ से लोगों का आना जाना लगातार लगा रहता है, जिसकी वजह से मलबा गिरने के कारण भारी जनधन की हानि हो सकती है। बस यही परेशानी है। समस्या तो बहुत बड़ी है सर, क्योंकि 40 साल पुराना टंकी है, उसमें से मलबा गिरना चालू हो गया है। वहाँ पे हमारे स्कूल है, स्कूल के बच्चे लोग खेलते हैं, ग्राउंड है वहाँ, और उधर मुख्य मार्ग बकरकट्टा है, उधर से भी आते जाते हैं, और मुख्य मार्ग श्यामपुर का है, वो मार्ग के मलबा गिरना चालू हो गया है। उसको अति शीघ्र नहीं तोड़ा गया तो आगामी दिनों में कई प्रकार के जनहानि क्षति हो सकती है।